Assamese, Karbi लोग? कि बिहारी के पावर क्या है? कार्बी आंगलोंग में लफड़ा हुआ, कार्बी या बिहारी लोग के साथ में, हाँ? क्या बिगाड़ा है बिहारी लोग आप लोग का? अपना खेती बाड़ी कर रहा है, बिजनेस कर रहा है, कर रहे, खा रहे, पढ़ाई लिखाई कर रहे, क्या बिगाड़ा है आप लोग? हिमंत मामा क्या बोला है? 25 लाख आदमी जाके हमारा बाहर स्टेट में, बाहर कंट्री में काम कर रहा है, उनको हमको रिटर्न बुलाना पड़ेगा बिहारियों के हटाने के लिए। अब तो पता चल गया होगा ना, असामीज, कार्बी लोग, कि बिहारी के पावर क्या है, बिहारी का औकात क्या है। हर जगह से बिहारी को टारगेट करोगे आप लोग। कभी तिनसुकिया में टारगेट किए हो, छठ पूजा मनाने के लिए नहीं दे रहे थे आप लोग। उसके बाद से कार्बी आंगलोंग में लफड़ा हुआ, कार्बी या बिहारी लोग के साथ में, हाँ? क्या बिगाड़ा है बिहारी लोग आप लोग का? अपना खेती बाड़ी कर रहा है, बिजनेस कर रहा है, कर रहे, खा रहे, पढ़ाई लिखाई कर रहे, क्या बिगाड़ा है आप लोग? क्यों बिहारी को टारगेट करते हो आप लोग, हाँ? ऐसा मत करिए आप लोग। खैरनी घाट पे कार्बी आंगलोंग में सभी छठ माई के मूर्ति हम लोग के साला तोड़ के बिक दिए आप लोग। ऐसा क्यों किया, हाँ? औकात नहीं है बिहारियों को खदेड़ने के लिए। क्या बोला है असम सरकार, हिमंत मामा क्या बोला है? 25 लाख आदमी जाके हमारा बाहर स्टेट में, बाहर कंट्री में काम कर रहा है, उनको हमको रिटर्न बुलाना पड़ेगा बिहारियों के हटाने के लिए। बिहारी को हटाएंगे तो फिर हमारा आईएएस ऑफिसर का जो डिफेंस लाइन के काम है, वो कौन करेगा? कौन करेगा? औकात है डिफेंस में बड़ा बड़ा पद पर आप लोग बनने का? औकात नहीं होगा आप लोग का पढ़ाई लिखाई करके उतना बनने का। ठीक है, क्या नहीं दिया है बिहारी लोग? किसान से लेके, उसके बाद से टीचर से लेके, डिफेंस से लेके, नेवी से लेके, क्या नहीं दिया है? असम के बढ़ाने में बिहारियों को योगदान है भाई, ठीक है, ऊंचाई पर लेके जाने के लिए। बिहारियों को टारगेट करते हो, तुम्हारा औकात नहीं है असामीज कार्बी लोग, ठीक है। साला हर जगह से बिहारी को टारगेट किया जाता है साला, असम में हर कोना कोना से, हर जिला जिला से। क्या बिगाड़ा है बिहारी लोग आपको? आप लोग को औकात है फुटपाथ पे आके सब्जी बेचने का, पानी पूरी बेचने का, चप्पल जूता बेचने का? बिहारी लोग बिजनेस कर रहे थे, आप लोग क्यों गांड फाड़ता है? आप लोग गांड फाड़ता है इसलिए कि बिहारी यूपी बिहार से आके एक बिजनेस कर रहा है। यूपी बिहार से आके नहीं, 100 साल, 2 साल से आके आदमी बसा हुआ है, जमीन खरीद के, लैंड लेकर, सब कुछ कर कर, ऐसा ही बिहारी चला जाएगा? हाँ? आप लोग पढ़ाई लिखाई नहीं करोगे, आके बेंगलोर में चाहे बाहर में जाके होटल में थरिया बर्तन धोओगे, यही काम है ना आप लोग का? और सिक्योरिटी का काम करोगे? बिहारी पढ़ाई लिखाई करके आगे बढ़ रहा है तो गांड फटता है देखने का, जलन होता है। हाँ? अल्लाह, ऐसा होना चाहिए? बिहारी भाई बहन से बोल रहा हूँ, ये सुनिए हमारा बात। आप लोग मेरा वीडियो अगर अच्छा लगता है ना, अपना बिहारी समाज के लिए बना रहा हूँ वीडियो। सब एक साथ रहिए, एकजुट रहिए। अगर मेरा वीडियो आप लोग का अच्छा लगता है तो हिंदुस्तान के हर कोना में शेयर कीजिए, आप लोग हर कोना में भेजिए अपना बिहारी भाई लोग के पास। असम में हर, असम के बात बोल रहा हूँ, बिहारी जितना असम में बिहारी है, आप लोग एक साथ रहना है, एकजुट रहना है, कोई किसी को कर नहीं पाएगा। इविक्शन, इविक्शन क्या होता है? घर तोड़ना, फाड़ना, औकात नहीं है करने का इविक्शन बिहारी लोग का। अगर बिहारी लोग असम से हट जाएगा ना, तो साला कार्बी कछाड़ी लोग का, चाहे असम में आसामी लोग का एक भात नहीं मिलेगा, एक दाना नहीं मिलेगा खाने के लिए, चला जाएगा तो। अगर मेरे वीडियो अच्छा लगता है तो आप लोग शेयर कीजिएगा, share, like, comment जरूर कीजिएगा आप लोग, प्लीज रिक्वेस्ट कर रहा हूँ। हिंदुस्तान के हर कोना में शेयर कीजिए मेरा वीडियो। जय अखम, जय बिहारी। Inut Bihari po, Assamese atum aphan, Karbi atum aphan nangkachalens a-video abang viral pik tanglo arnisi nini angmo. Sita ilitum langdam sinang, KAAC kachari atum laso aphuthak ingsamri si do-i. Kopi apotlo pulo tangte, keche kebe aso aphan ke pherepik. Chobai te non nangli neli klem sinang. Ilitum Karbi Anglong arat aphan itum chother sinang. Itum ington sinang. Ilitum aphan ke ningve man mat si hem dori ko babu nang pulepo. Kebul teng sesa sesa ji ilitum aphan ke. Seta keche kebe aso atum aphan ke lason lamvoi anta pidunde. Nangtum lason nangcheplang thap ladak nangtum aphan jail nangthap thotji, thana nangvar chokji pu anta alanglitum power ave. Yo bai non ilitum la-an viral theklonglo di. Seta ilitum langsinang. Akehai Doctor Tuliram Ronghang atum lamthe isi bak chepaklangdunji ma chepaklangdunde ma ilitum langdetlo na. Ilitum chonghong sinang ye. Laso akeche aso aphan Karbi Anglong kachari atum lamvoi do ma ave ma. Seta neli jongjong kamatha ke latum bang aphan kanghon parpik ajok, ane kapathepik ajok langphlongji non ta. Ili Karbi jan chet si chahai un chot akhai penang ilitum ke.